କହିଛି ମୁଁ ଘରୁ ବାହାରିବା ପୂର୍ବରୁ ମୋ ବୁଟଟା ପଲିସ କରି ଚକଚକ କରିଦେବି ହେଲେ ଆରାମ ଦାଦା ବୁଟଟା ପଲିସ ନ କରି କୋଉଠି ମରୁଥିଲୁ ଏ ସୁମନ ବାପାଙ୍କୁ ଦେହ ଭଲ ନାହିଁ ରେ ସୁମନ ତାଙ୍କୁ ଜଳଖିଆ ଦେଇ ଔଷଧ ଖାଇ ଦଉଥିଲି ସେଥିପାଇଁ ଟିକେ ଡେରି ହେଇଗଲା ରେ ସୁମନ ମୁଁ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ତ ଫୋନ ପଲିସ କରି ଦଉଛି ରେ ସୁମନ तू साथी सुपर मारुआ मारो नोटा दीटा न खाइले जम्मा बाटुको आसीबनी ए सुमन अरे मोर जदि किछि भूल देखुछु अरे तो मनो को चाह आछुची ता करे अरे मो ऊपर को हाथ उठा रे सुमन अरे मु ऊपर तो बड़ो भाई साउ किछि बा ओहिला कोने बड़ो भाई तू जेमी तुम मां बेटर भाई आमो बुढ़ा तो दया देखे ए घरे रखिछि तुम बड़ भाई नु बे तू हेउछु गुटे जानो जो कोन कहलो मो सपन को एटा गुटे जानो जो आ बुढ़ा तू मोह ऊपर को हाथ उठे देलु रहोइना ए सुमन रही जा रे सुमन मु तते हाथ उठुची तू बापा को ऊपर को हाथ उठाने रे सुमन अबे पापा बरे सुमन पापा अबे बुढ़ा तू मोह ऊपर को काई जा तो अबे काई जा तो भाई अरे हाथ उठाऊ तू केमिति तो के गलो काहे के अरे मान तो मन खुशी होबा पर्यंत ए सुमन छोटटा हेइथिलो रे तो मां मरि गला एई हातरे पाली पुसे मतो बड़ा मरीस करिथिले पाउडा हेउथलो बोली सारे राती उजागर रही उतर सेवा करुथिले आउ सेई बापर दादर प्रतिदान देबाकू जाई अरे तू जति मते न मारिबू आउ मारिबू काहाकू धर्म थिले बुझिबो रे को धर्म थिले बुझिबो छी बापा तमे कांदू छो तमे कांदो नहीं बापा औ ताकू मते अभिशाप दियोनी भाभी नियो से पिलाए हमारे कौन भूल कर देछि तमे ताकू क्षमा करि दियो बापा तमे ताकू आओ मते क्षमा करिबा दरकार नाही मते आजिरो खर्चटा दे दियो मु चुपचाप मोबाइल करे चली जदी खर्च करिबार अछि जे रोजगार करी खर्च कर आओ तमे कौन से टंका उड़ा को साथी रे मसाड़ी को लेके जीवो अपन को सब देई देबी मारी जाबे हम दिन मुंड को पुक चढ़ीबो तो भात रे विष देई देबी आ सब दिन पाए सपनटा ढू हे जीवो ढू मारी दे रे सुमन तू मते मारी दे मु मरी गले आज भी शांति पाई जीवो ताले केबे कहू दिन काई कि रे सुमन तू मते आजी मारी दे ए सपन बाबा अरे बापा तुम पर मो वृद्ध अवस्था आशा बाड़ी बाबा अरे तोर जदि किछि हेइ जाय मो बंचिबे केमिति बाबा मु सिना अछि बोली ये सुमनटा तुम ऊपर को रागुची मु मरी गले सियाओ तुम ऊपर को चमा रागीबनी बापा चमा रागीबनी हे सपन शास्त्र कहे अंगार सतधौ तेनो मरिन नजायते अरे एटा गुटिए अंगार रे आको जदि क्षीर सागर रे धुआ जाए सेई अंगार होई रहिबो किंतु केबे भी चकचक करिबो नै हां मो अंगार मते क्षीर सागर धुई चकचक करिबा दरकार
ମଦ ପଡ଼ିନି ଆଉ ମଦ ନ ପିଇଲେ ଏମିତି ମୁଁ ପ୍ରଳୟ କରିବି ପ୍ରଳୟ। ଏ ସୁମନ କାହିଁକି ସେ ଦିନ ରାତି ମଦ ଗୁଡାକ ପିଉଛୁ ରେ? ତୋ ଦେହ ଖରାପ ହେଇଯିବ ରେ ସୁମନ। ତୁ ସେ ବିଷ ଗୁଡାକ ଆଉ ପିଇନି। ପିଇଛୁ? ଆରେ ମଦ କେବେ ପିଇଛୁ? ଆରେ ପିଇନି ତ ଜାଣିବୁ କେମିତି? ଆରେ ଥରେ ପିଇ ଲାଇଫଟା ପୁରା ଝାକାସ୍ ହେଇଯିବ ଝାକାସ୍। ହଁ ତୁ ମଦ ପିଉଥା ଆଉ ଜୀବନଟା ଝାକାସ ହଉ। ମାଲଟା ଦେଲେ ସିନା ପିଇବି। ଡାଡି ବାପା ମାଇ ଡିଅର ଫାଦର କାହିଁକି ଏମିତି ମାଡ଼ ଖାଉଛ କହିଲ? ଟଙ୍କା ନ ଦେବ ପୁଣି ତୁପେନି। ଏ ବୁଢା ବୟସରେ ମାଡ଼ ଖାଇବାକୁ ତମକୁ କଣ ଭଲ ଲାଗୁଛି? ତାକୁ ଦେଇଦିଅ ବାପା, ସିଏ ଘରୁ ଯାଉ। ନା ଏ ଘରେ ବିଶୃଙ୍ଖଳା କଣ ତମକୁ ଭଲ ଲାଗୁଛି ବାପା? କି ବୁଦ୍ଧି ବେ ତୋର? କହ ଏ ବୁଢାକୁ କହ ଟଙ୍କାଟା ଦଉ ମୁଁ ଚୁପଚାପ ମୋ ବାଟରେ ଚାଲିଯାଏ। ନା ତତେ ମୁଁ ଗୋଟେ ଟଙ୍କା ବି ଦେବିନି। ଏ ଶଳା ବୁଢାଟା ପରମ ଗାଲୁଆ ଆଉ ମରିବ ମୋ ହାତରେ ମାଡ଼ ଖାଇ ଖାଇ ମରିବ। ଆବେ ଟଙ୍କାଟା ଦେ। ମନେ କରି ଥରେ ଟଙ୍କା ଦେବିନି ଆବେ ଦେବିନି। ଦେ ବେ। ମୁଁ ତତେ ହାତ ଯୋଡୁଛି ରେ ସୁମନ। ତୁ ବାପାଙ୍କ ଉପରକୁ ହାତ ଉଠାନା, ପାପ ହବ ରେ ସୁମନ। ମାରିଦେବି ଏ ବୁଢାର ତଣ୍ଟି ଚିପି ମାରିଦେବି। ଏ ମତେ ଟଙ୍କା ନ ଦେ। ଏ ମତେ ଟଙ୍କା ନ ଦେ। ଆ ପାଇଁ ମୋର ଦୟା ମାୟା ମମତା କିଛି ରହିବନି। ଏ ବୁଢାର ଆଖି ଦିଟା ଜନ୍ମ ହେଇଛି କେବଳ କାନ୍ଦିବା ପାଇଁ। Akira